हमारे साथे कदे बहु करा आगे हमरा से टाकर तब जाए हमारे साथे कदे बहु करा। बीएनएस म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो पटना पटना। बदमाशी करोही चढ़ जाई फांसी रे जेल में 14 साल के हो तो बनवासी रे ओ ढेरे सुधर जो। बदमाशी करोही चढ़ जाई फांसी रे जेल में 14 साल के हो तो बनवासी रे। मिनट में टंगा जाई छौड़ा पिस्तौल पर आगे हमरा से टाकर तौ जही टंगा जाई तौ पिस्टन पर अच्छा। हमारी के फेंक देबो ओकरा बटन जैक्सन पर। अरे। आगे हमरा से टाकर तौ जही टंगा जाई तौ पिस्टन पर ये? हमारी के फेंक देबो ओकरा गाया जैक्सन पर। कुछ नहीं होता। हमारे के फेंक देबो ओकरा आगे हमरा से टाकर तौ जही हमारे साथे कदे बहु करा। बने नारे छौड़ा दीवाना बन दुख के बने के हो तो दीवाना बन भूख के टूटबो न कैले हमर दाँत अभी दूध के अच्छा। तब से दीवाना ही आई बारू बन दुख के। आफत नहीं ले छौड़ा तू अपन जान पर एगे हमरा से टाकर तौ जेही आफत ले तौ जान पर। हमारी के फेंक देबो ओकरा यारा जैक्सन पर। आगे हमरा से टाकर तौ जेही आफत ले तौ जान पर। हमारी के फेंक देबो ओकरा जाना जैक्सन पर। चल चल निकल। हमारी के फेंक देबो ओकरा आगे हमरा से टाकर तौ जेही हमारे साथे कदे बहु करा। 376 धारा लिखाई तो रिपोर्ट में जई जेलवा तो कोई ना आई तो सपोर्ट में बुझले होश में रह। जज वकील हको हमारे सपोर्ट में चल हक पैरवी हमर पटना हाई कोर्ट में। शिवा दीवाना चलो जई भगवान पर एगे हमरा से टक्कर ले तौ जेही जैतौ भगवान पर। हमारी के फेंक देबो ओकरा जमुई जैक्सन पर। आगे हमरा से टक्कर तौ जेही जैतौ भगवान पर। हमारी के फेंक देबो ओकरा छपर जैक्सन पर।